दोस्तों, आज मूं जातो तो दिवाळी रो कटिंग करावा बालों रे बीजी, जको रमेश वळ्यो आडो। उमा के हिन जाओ? मैं क्यो कटिंग करावा जाऊं, बाल हाल दिवाळी री वन साइड इन साइड ठोका दो, एकदम चिकनो चमेली जेड़ा वण जाऊं। रमेश क्यो, बाल कटिंग वाळा ने 100 रुपया दे, मन दिए कनी तो? 2 मिनट के घणा घणा घड़ी घड़ी घरी मेल्या। मैं क्यो ना, तो मैं काट रा मारे। जको दोस्तों, ओ रमेश रो गुंडो ठोक्यो मारे मोरो वाळो, ने पसे हंबियो पास नो लेन। जको डफीड़, डफीड़ देखो। बाळो, बाळो। कर दीधो बेटो वो मार लो गिर घड़े। जियूं घड़े, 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 ने कीधो रोंगे तपेलो वे जाड़ो। हाँ, हमें को गाम में जाणो हारे, ने कटे जाणो नी हारे। अने अजे उबो बॉलीवुड रा फिल्मों घणी बाळे रमेश। जको बॉलीवुड रो हीरो वे वणनो कट मारियो, ओ बाळो, ओ कट मारियो दिख रे। के मस्त दिखाई उमा थारे। मारनो कट अटे तो, न पास नो सभी अटे, ओ डूसलो दीधो रोटो पकड़क। हाँ, जो परा हमें ए वणिया साउथ रा हीरा। काटिया रा बाल नाल मोन तो घड़ियो रो रे, कोई काम कोनी माटू। हमें कटे ही जाणो नी, घरी बैठा ऐश करो। मोर तो मनाई री दिवाळी। राम राम सा।